घोटकी में जसकाणी वेलफेयर एसोसिएशन पारां अल्ताफ जसकाणी जा कातिल गिरफ्तार न थियण खिलाफ प्रेस क्लब खां पिपल चौक ताईं एहतजाजी रैली कढी टंडो हलायार पुलिस खिलाफ सख्त नारेबाज़ी कई वई। उन मौके ते जसकाणी वेलफेयर एसोसिएशन जे अॻुवान ख़ुदाबख्श मोहम्मद रमज़ान, शौकत अली, असगर अली जसकाणी अॾनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त अल्ताफ जसकाणी जे क़त्ल खे 2 हफ़्ता गुज़रण बावजूद पुलिस हिन वक़्त ताईं जवाबदारनि खे गिरफ्तार नाहे करे सघी। पर अॼु 10 ॾींहं खां गुज़रण जे बावजूद अॼु ॾींहं ताईं उन जा कातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। असांजो मुतालबो इहो ई आहे, वाज़े आहे त शहीद सिंध अल्ताफ जसकाणी जे कातिलनि खे फौरी तौर ते गिरफ़्तार करे खेनि इबरतनाक सज़ा ॾिनी वञे। अव्हांखे ख़बर आहे त 2 हफ़्ता गुज़रण जे बावजूद शहीद अल्ताफ जसकाणी जा कातिल हिन महिल ताईं जेका पुलिस गिरफ़्तार न करे सघी आहे। हिकिड़ो माण्हू जेको नामज़द आहे उन बि सो बि पंहिंजो पाण गिरफ़्तारी पेश कई आहे, जेको पुलिस जेका आहे चए थी त असां वॾो कारनामो कयो आहे ऐं असां पंहिंजो उनजो कातिल गिरफ़्तार कयो आहे। पर उनजी मां सख़्त लफ़्ज़ में मज़म्मत थो कयां। शहीद अल्ताफ जसकाणी जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ आहे IG सिंध, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ऐं वज़ीर आज़म सिंध गवर्नमेंट खां असां मुतालबो था कयूं जसकाणी वेलफेयर एसोसिएशन घोटकी जे प्लेटफॉर्म तां त शहीद अल्ताफ जसकाणी जा जेके कातिल आहिनि फ़ौरन गिरफ़्तार कया वञनि ऐं जॾहिं त नामज़द थियल आहिनि जवाबदार, ईअं न आहे त अणसुञातल आहिनि या केरु आहिनि, त उन बावजूद बि टंडो हलायार पुलिस जेका आहे उहा गिरफ़्तार नथी करे कातिलनि खे। इहा ॻाल्हि असांखे सम्झ खां ॿाहिरि आहे। सो महिरबानी करे असांजो मुतालबो आहे त जल्द अज़ जल्द कातिल गिरफ़्तार कयूं, न त ॿी सूरत में जसकाणी बिरादरी तरफ़ां पूरे पाकिस्तान अंदरि जेको आहे असां एहतजाज जो दाइरो वधाईंदासीं। उन्हनि चयो त अल्ताफ जसकाणी जे कातिलनि जी गिरफ़्तारी ताईं जसकाणी बिरादरी सरापा एहतजाज करणु सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस IG सिंध ऐं सिंध सरकार खां मुतालबो कयो त फौरी तौर ते अल्ताफ जसकाणी जे कातिलनि खे गिरफ़्तार कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk